ମାଛ ଲାଗିଲା ମାଛ ମାଛ ବର୍ଷା ପ୍ରବଳ ହଉଛି ଯୋଉନା ପାଣି ବୋଧେ ଆଇଲା କମ୍ କମ୍ ପାଣି ଅଛି ପାଣି କେବେ ଆସିଛି ଦେଖ ପୁରା ବହୁତ ପାଣି ଆସିছে ପାଣି ପୁରା ବହୁତ ଆସିছে ଆସିଲେ ମୁଇଁ ନାହିଁ ଗାଡ଼ି ଗୁଡ଼ାକି ମୁଁ ଭାଗୁ ଯାଙ୍ଗଟେ ଚାଲି ଚାଲି ଏଇଟା बहुत बड़ा खଣି पड़ी खणी पानी बढ़ुची प्रबल अवस्था हुई मैंने पानी आसी बहुत पानी आम गंजी तुमको देखा के पानी आसी तो पानी आसी देख ये पानी मो जीवन में प्रथम थर देखी ना क्या पानी आसी देख बहुत पानी खेत आड़े आसी बहुत पानी मेघ लगे आसी माछ लगे माछ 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 मार मेघ भी ना के